नमस्कार, प्रणाम, स्वागत बा सबके आपन चैनल केहू खास बापर। हमनी के साथ आज कोनो मामूली शख्सियत नहीं थी। आज हमनी के साथ हमनी के बलिया के माटी के लाल, जहाँ के हवा में बगावत और रग रग में साहित्य बोलेला। जी, भृगु बाबा के धरती जहाँ से आजादी के बिगुल फूकल गई, वही बागी बलिया के एक ऐसन बेटा आज हमनी के बीच बानी जे कलम उठौलस तो जनार्दन गीता जैसन महान ग्रंथ लिख देलस और साक्षात प्रभु श्री राम के गाथा रामायण के भोजपुरी में पिरो रहल बानी। जी, हम बात कर रहन वाली बलिया के गौरवान्वित करे वाला सपूत जनार्दन चतुर्वेदी जी के, जे अपन विद्वता से यूपी बिहार तक डंका बजा रहल बानी। आज रउआ जानब एगो बलिया वाला जब जिद पर आ जाला तो संस्कृत के कड़वा ज्ञान के भोजपुरी में मिश्री बना के कैसे परोस देला। जी, ताज केहू खास बा में जनार्दन चतुर्वेदी जी। तो सबसे पहले रउआ के प्रणाम और स्वागत बा हमार चैनल केहू खास बा पर। अच्छा जनार्दन जी, सबसे पहले हमने के ही बताई कि मन में विचार कैसन आयल कि गीता जैसन महान ग्रंथ के भोजपुरी में लिखल जाओ, ओकरा के जनार्दन गीता के नाम दिहल जाओ। असल में घर घर में गीता तो सबके हृदय में बा, लेकिन जैसे रामचरितमानस के लोग वाचन करेला, पढ़ेला, हृदयंगम करेला, वैसे गीता के ना कर पाला। कारण ही ओकर क्लिष्टता है। संस्कृत में और हिंदी अनुवाद भी जो गीता प्रेस में आयल बा काफी क्लिष्ट बा, तो उनके समझ में ना आवे से लोग ना होकर पढ़ेला। हमसे जिगीरसर के जोगा बाबा प्रेरित कहले कि चतुर्वेदी जी गीता सरल ना हो सकेले, हम कहनी काहे ना हो सकेला। तो बताई रामचरितमानस के सब वाचन करेला, पढ़ेला, गीता के केहू पढ़बे ना करे, सिखिए करा के कोशिश करे कि सरल करे। तो हम कहनी कि अच्छा, हम ना कहनी ना हाँ कहनी, हाथ जोड़ के स्वीकार कर लेनी। संयोग से करीब 7-8 महीना बाद नवरात्र आयल, नवरात्र में हम शुरू कर देंगे गीता लिखे। अच्छा, अभी लोग भोजपुरी के मनोरंजन के भाषा जानेला जी, ऐसन में शास्त्र लिखे में कितना चुनौती के सामना कैले जनार्दन जी? बहुत चुनौती के सामना करे के पड़ल। पहले तो संस्कृत के ऐसा शब्द बा समझन के भोजपुरी में होकर पर्याय ढूंढल बड़ा कठिन। हाँ, ये तो बहुत कठिन रहा है जी। या कहीं कहीं गीता में ऐसा भी स्पष्ट शब्द आ गए बा, जैसे अर्जुन जी के भगवान श्री कृष्ण जी वासुदेव जी कहले बानी कि नपुंसक मत बनो। अब नपुंसक के भोजपुरी में सीधे सीधे हमनी के मौगा कही ले जाए तो बढ़ लेबा। लेकिन अब लेखक जन बाटे ओके मौगा तो लिखी ना काहे कि एगो समाज में कहे से कि इस सामर्थ्य रहे वासुदेव के कि उनका के एक तरह से संबोधित करस, लेकिन लेखक के सामर्थ्य ही बाना कि अर्जुन के तो उसे कायर शब्द के उसे ही पढ़ने हम गीता तत्व विवेचनी पढ़नी तो हम यही आयल कि नहीं नपुंसक के संदर्भ जन बाटे कायर शब्द से बा कि कायर मत बनो कोई जमाने करे जी। हाँ, तो हम कायर शब्द के इस्तेमाल करेंगे। अच्छा, ये बताइए कि जब वो जनार्दन गीता लिखत रहनी, हर एक घड़ी आदमी के एगो ही ना लगे, हर एक घड़ी एक समान रहे। जी जी हाँ। तो सबसे मुश्किल घड़ी कौन रहे वो घड़ी? सबसे मुश्किल घड़ी जन बाटे तो हम देखिए कोनो चीज के लिखे में, कोनो ग्रंथ के लिखे में परिवार के सहयोग बहुत जरूरी है। तो बिना परिवार के सहयोग ना मिले तो ना लिखे, लेकिन एमे जन बाटे हमको भरपूर सहयोग मिलल अपना परिवार से, यथा पत्नी, पुत्र, बहू, भतीजा बाम सबका सहयोग मिलल, जौना से हमके कोनो खास परेशानी ना आई। बलिया से हमने के बानी जा जी, तो रउआ अनुसार बलिया के माटी में कितना बल बा जौना से ऐसन का कुल कठिन कार्य करे के प्रेरणा मिलेला, आदमी सबल होला? हमने के बलिया जिला आज से नहीं, बहुत प्राचीन समय से कला में, कलम में बहुत माहिर रहा। भृगु जी के पहला जौन बाटे भृगु संहिता जौन बाटे, लक्ष्मी जी के श्राप से ओकर जौन दशा फल जौन बाटे फल दशा फलादेशु निरर्थक हो गई। बलिया में ही माटी के ऐसा प्रभाव रहे कि भृगु जी पुनः भृगु संहिता के रचना कर।
जब रउआ गीता लिखनी तब परिवार और जी। समाज के कैसन प्रतिक्रिया मिलल कि हाँ भाई यही कार्य करता रह तो आगे बढ़, चाहे ना होला लोग कुछ टांगों जी, खिंचाई जी। भी होला। हम जब गीता लिखनी तो कम से कम जब 5 वो हम छंद लिख गई तो सबसे पहले अपना बाबूजी के सुनौली। अच्छा। बाबूजी सुनने की हो तो बड़ा बढ़िया लिख लो। हमारा उम्मीद ना रहा कि लिखा पाई तारा से हम कहूँ रहने की काई तू काम करता रहो बड़ा कठिन बा। पहले पिताजी टुकले हाँ। रहनी। से कि तनी कलंकी जी के सुनाई है। अच्छा। तो कलंकी जी शुभचिंतक पांडे कलंकी जी के बाबूजी के शिष्य वहाँ के रहने, वो निर्गुण सम्राट बलिया का है, उन्हें के उपाधि मिला रहा है, निर्गुण के ही लिखे। तो वहाँ के आई नहीं आ सुनली, सुन के यह रूम। अच्छा। यही में अपन वहाँ के सुनने कहने की महाराज जी तो बहुत बढ़िया भइल बा, यही छंद में रुआ पूरा लिखब। अच्छा। आई है नहीं हमार एगो और रुआ से प्रार्थना बा कि रुआ भविष्य में रामायण के भी यही छंद में लिखब। तो हम कहने कि ठीक, बहुत बढ़िया। अच्छा, कार वो लागेला कि भोजपुरी में शास्त्र लिखला से जो नया पीढ़ी बाड़ी ये अपना जड़ से जुड़ी है। सबसे बड़ी चीज बात देखी, कोनो लेखन आगे वाली पीढ़ी खातिर एगो प्रेरणा बनेला। तो बड़ बड़ा जब आदमी के दिमाग में यह होला कि ये भाई फलाना तो है लिख गई तो हमहू है के कर सकीले, हमहू है के लिख सकीले। आ हमनी के बलिया में बहुत आगे बा, समझनी ना, नकल करे में, विशेष रूप से नकल करे में प्रेरणा वहाँ से मिलेला, नकल के प्रेरणा। आदमी बहुत आगे आज भोजपुरी साहित्य जन बाटे बलिया में काफी योगदान कर रहा है एकरा विकास में। उम्मीद बा कि आगे भी यही तेरी लोग अच्छा जैसे बलिया के शैलेंद्र मिश्रा जन बड़े गायन में भोग में बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। उनका छोट भाई शैलेश मिश्रा बड़ा वो जन बाटे हम गीत वगैरह अपन भागवत कथा वगैरह में बहुत अच्छा गावा। अच्छा, भोजपुरी रामायण लिखल जी, गीता लिखला से कितना अलग बा और कितना कठिन बा? कठिन ऐसा नहीं है कि हम जो गीता में जो छंद के प्रयोग कैले बानी समझी ना, ओकर हम खुद नाम दिले बानी मृदगयंद छंद। मृदगयंद छंद, हाँ, माने माटी के सुनहाई जौन बाटे जौन में गावल जाए जी। हाँ, वो छंद में हम आई नाम हम खुद दिले बानी मृदगयंद। मतलब माटी के गावल, मतलब नाम है बाकी माटी के गावल जी। तो में सारा निचोड़े मिली जो। अच्छा, रामायण के बहुत सारा अनुवाद बा जी। तो रउआ एह रामायण के का नाव देनी हो, ठीक का जिसे गीता के रउआ नाव देनी जनार्दन गीता, तो का एकरो नाव जनार्दन रामायण में ना है अलग नावे रही? नाम ना दे, लेकिन भोजपुरी शब्द के में जरूर समावेश रही। हम कोशिश करब कि जैसे भोजपुरिया रामायण भइल या भोजपुरिया राम कथा भइल या भोजपुरिया रामलीला भइल, ऐसे जन भोजपुरी के जुड़ाव रख के। अच्छा, जब रउआ एक भोजपुरी में लिखत रहनी तो कोनो ऐसा प्रसंग आयल का जौना के रउआ लिखत घड़ी मन में कोनो भाव करेला, भाव पैदा कर देला? जी हाँ, जैसे चित्रकूट में भरत जी के रामचंद्र जी से मिलन बा हुआ कि भ्रातृत्व देख के, भाई के प्रेम देख के हुआ कि हमारा आंख भर आए, माने भाई भाई जी। और वैसे ही जौन बाटे अंत में जो आ रहा बा महाप्रयाण जो कर रहा बा, तो महाप्रयाण के समय के जो सीन बा बहुत कठिन जी। अच्छा, रुआ ये जो लिखा था भोजपुरी रामायण, तो का तुलसीदास वाला चौपाई के शैली ही अपनैले बनी जी ना, या कोनो नया प्रयोग करके अपन? ना, असल में हम ऐसा बाटे कि जहाँ जहाँ विवाद खड़ा बा वो विवाद के खत्म कर। अच्छा, अब जैसे बहुत विवाद एगो चलल है ताड़ना शब्द के लेके, ढोल गवार जी हाँ, ये सब ताड़न के अधिकारी, तो हम कुल विवाद खत्म कर। जैसे ताड़ना शब्द के हम प्रयोग कैले बानी कि जौना घड़ी काल आयल बा अतिबल ऋषि के रूप में रामचंद्र जी के यहाँ बतावे खातिर कि अब यहाँ के समय खत्म हो गई, अब चले के बाद देवलोक में और इंतजार हो रहा बा, अब बहुत आवश्यकता भी रहा बा। तो
ओ घड़ी काल जौन बाटे रामचंद्र जी के भाव के ताड़ता, आ रामचंद्र जी काल के भाव के ताड़ता, तेजवा ताड़ला से जी। ते तरह के कहीं कहीं ऐसा बा जैसे रामचरितमानस में तुलसीदास जी देखौले बनी कि निषाद राज गुह जौन बा उ तो राजा बा निषादन के, लेकिन केवट जौन कहता रामचंद्र जी से कि जब तक रुआ पैर ना धोआई तब तक हम रुआ के पार ना होता। बताई राजा वही मौजूद बा, और ओकरा एगो सेवक के इतना हिम्मत बा कि उ कह दे कि हम पार ना उतारा। तो हम देखौला बानी कि जो निषाद राज गुह बा वो पूरा परिवार का समेत रामचंद्र जी के, जानकी जी के, लक्ष्मण जी के ऊपर उतर ले बा। तो तुलसीदास जी के रामायण से कुछ अलग ही नजर हमने के भोजपुरी रामायण आवे वाला बा। अच्छा, ये बताएं कि कब तक ले हमने के बीच में आवता? अब देखिए अब तो बहुत थोड़ा सा अंतिम इथे चल रहा बा, अंतिम चरण में बा। लगभग हमके उम्मीद बा कि जनवरी में पूरा हो जाए। जनवरी में हो जाए तो लगभग अब एकरा के फिर फेयर करे के पड़ी, फेयर करे के पड़ी, ओकरा बाद से ओकर मुद्रण कइला के बाद माने 2-3 महीना लागी। अच्छा, आज के समय में भोजपुरी गाना पर अश्लीलता के आरोप लागेला जी, ओकरा बीच रउआ ई साहित्यिक यज्ञ कर रहल बानी, तो ए पक्का बा कि कैसे शुरू भइला, एह बीच में कैसे टिकल बानी, अड़ल बानी? देखिए अश्लीलता तो चूंकि समाज के ऐसा मांग बा, बाजार के जोन व्यवसायी लोग बड़े जो उनके गीत लिख रहा बड़े या गीत गा रहा बड़े, उस समाज के रुख देख के लोगन के बीच में का बाजार बा, कौन चीज हमार बेचाई, अश्लीलता के प्रति बड़ा झुकाव हो गई बा, समझली ना। अब एकरा में हमने के जरूर कहतनी जाए कि अश्लीलता से हट के, लेकिन देखिए अश्लीलता में भी बहुत ऐसा चीज बाड़ी सन कि भोजपुरी साहित्य में अश्लील शब्द के भी, हम अश्लील कार्य के भी बड़ा सहजता के साथ होकर परोसल जा सकला, तनिको अश्लीलता महसूस ना होई। हां, तो हमनी के बढ़ले बा कि जब हमनी के कल्चर है एती कि जब हमनी के भोजन करावल जाला शादी उदी के समय में त गारी गावल जी, गारी गावल अश्लील ना मानल जाला, मंगल गीत। अब वही बहुत नजदीक के किस्सा है, वहाँ देखल ब्रिजभूषण शरण सिंह जन बड़ा एगो बारात में गई रहा, ऑर्केस्ट्रा है, ऑर्केस्ट्रा में गाओ थे सन, समझी ना। चलनी के चालन हुआ ब्रिजभूषण भणुआ, तोरा घरवा में घुसल चोर, हाँ ऐसे गा रहा गाओ थे सन। अब हंसत रहा, हाँ तो जेकरा मालूम ऐसे केहू उनके भणुआ कह दे तुरंत राइफल नहीं। अच्छा, राउर सबसे माने पसंदीदा भोजपुरी शब्द कौन बा जन रुआ अपना लेखन में होला कि एक आदमी के एगो शब्द फ्री हो जाला तो ओकरा के लेखन करेला तो बार-बार ओकर प्रयोग करला? असल में देखिए हमने के भोजपुरी ऐसन बा, हमने के बलिया में तो हमरा ये बुझाला कि खाँटी भोजपुरी हमने के बोलिए ना पहिले ना। हमने के बलिया में भोजपुरी जौन बाटे मिश्रित भोजपुरी, मिश्रित है, हाँ, जैसे देवरिया, सिवान, छपरा, आरा, बक्सर, ये कुछ क्षेत्र धैला, आजमगढ़, गाजीपुर, थोड़ा थोड़ा बोली बदल गया, लेकिन हमने के हैं सबकर मिश्रण बाटे। आ ये हिसाब से हम के बोली ले जा, हमरा ये बुझाला कि भोजपुरी बहुत क्लिष्ट नहीं है, लेकिन हमारा खातिर तो ये ना बुझाला कि मना तनिको बोलल चाहे लिखल तनिको क्लिष्ट बा, लेकिन और लोगन के पढ़े में क्लिष्टता आवेले, भोजपुरी पढ़े में, बोले में, लिखे में। अच्छा, कार वो लागता कि सरकारी स्तर पर भोजपुरी लेखक लोग के उस सम्मान नइखे मिल पावत जवना के वहाँ लोग हकदार बा लोग। हाँ, कारण ही बाना कि देखिए जब तक व्याकरण ना, कोनो भाषा के जब तक व्याकरण ना बने, ओकर शब्दकोश ना बने, अब भोजपुरी के क्षेत्र असीमित बढ़ले बा। एकरा में एगो शब्द अगर मान ली जैसे औला, औला आयल, औला के हम लिखनी, ओकरा बाद औलाहा आ गई, हाँ, सबराह लिखनी, सैगर लिखनी, तो कितना शब्द 10 गो लिखत पहले 10 गो और नया शब्द जन बाटे, ऐसे एक शब्दकोश भी बनावल
ब्रिजमोहन प्रसाद अनाड़ी लिखत जौन नहीं। बड़ा लिखल शब्दकोश बा। बना रहा बड़ा, हम्म, आज करीब 4-5 साल से बना रहा बड़ा, लेकिन आज तक ना बनल। लागल बनी लागल बा। वहाँ के लागल जी। पता ही नहीं हुआ कि हमने के हाँ जब वहाँ के इंटरव्यू करनी जा जी, वहाँ पता नहीं कि हम लागल बनी लिखल बनी रहल बनी। है ना, सरकार से ऐसे उनके जिम्मा भी दिहल बा अच्छा। शब्दकोश तैयार करे, लेकिन आज 4-5 साल से तैयार कर रहा बड़ा, बहुत कठिन बा अच्छा। शब्दकोश। आज के युवा लेखक जो भोजपुरी में लिखल चाहता जी, उनका के जनार्दन जी का सलाह दे? उनका के हम ही सलाह दे कि अपना से जे श्रेष्ठ बा, जे सीनियर बा, ओकरा से संपर्क कई के आ ओकरा निर्देशन में, जैसे देखी हम, हालांकि हिंदी के भी बहुत अच्छा विद्वान वहाँ का है डॉक्टर जनार्दन राय। डॉक्टर हाँ, तो भोजपुरी भाषी क्षेत्र के हैं, भोजपुरी से भी अच्छा वहाँ के लगा हुआ। भोजपुरी के रहने शंभुनाथ उपाध्याय जी एक्सपायर कर गए, वो विजयनारायण मिश्र जी बानी, ये सब लोगन के हम बड़ा आदर के साथ सम्मान, चरण छुई ले तो चरण छुई ले तो कुछ ऊर्जा मिलेला। जी हाँ, तो ऐसे जन बात है। अच्छा रुआ मने जब लिखत रहनी तो कोनो ऐसन समय आइल कि लागल कि अरे भाई बहुत बड़ काम ले लेनी ना हो पाई, चलो अच्छा, तो छोड़ हमरा ऐसा कबो कुछ ना हुई, कबो ना कुछ ना, बड़ा धैर्य के साथ है, आज ना पूरा हुई काल पूरा हुई। मने लागल और रहे जैसे हमरा जनार्दन गीता लिखे में 23 महीना लगा, 30 महीना 23 महीना लगा, तो तनिको हम घबरेनी ना, ये ना जोगा बा की इच्छा जोन रहा लिखे के। और यही बीच वहाँ के ब्रह्मलीन हो गई। अच्छा वहाँ के ब्रह्मलीन भइला के 2-3 महीना बाद पूरा मने भइल। पूरा। जी, अच्छा रुआ नजर में भोजपुरी के सबसे बड़का ताकत का बा आज के समय में? भोजपुरी के सबसे बड़ा ताकत बा अपना माटी से लगाव। अगर माटी से लगाव ना हो तो भोजपुरी जहिया माटी से लगाव खत्म हुई जी तहिया खत्म भोजपुरी। हुई। देखिए आज भी विदेश में भी मॉरिशस वगैरह में जो लोग बाढ़ है भोजपुरी भाषी, देखिए हम गया जी गए रहनी, गया जी में हमारा यहाँ आए रहा त्रिनिदाद से कुछ लोग साथ ही रहा, हमने को शाम के निकली जा घूमे तो भोजपुरी में बताइए, हम कहने की देखा माटी के प्रभाव, माटी के हाँ। प्रभाव। अच्छा जनार्दन चतुर्वेदी जी के जनार्दन बने में जी ये सफर में सबसे होला कि केहू न केहू के हाथ जरूर रहेला जी, जी, पीछे, तो केकर हाथ मानल जो कि आज के समय में ये लोग खड़ा बने? इनमें परिवार से लेके पूरा समाज जोन बाटे सबके सहयोग माने सबके जी सहयोग बाटे। अच्छा अगर रउआ से कहल जाओ कि भोजपुरी के भविष्य में जी केवल एक लाइन एक पंक्ति में कहीं तो का कहो? भोजपुरी के एक शब्द में जोन बाटे, एक लाइन में एक पंक्ति में, हाँ बस माटी के बोली, माटी के बोल। माटी के बोली। अच्छा भविष्य में अगर जनार्दन जी से हमने के पूछा था नहीं जा कि मान ले कि जैसे सुना गल कि अच्छा अगर हमने के रउआ से पूछी जा जैसे रउआ जनार्दन गीता लिखनी भोजपुरी में और अभी रामायण के कार्य चल रहा बा जौन की लगभग पूरा ही, तो भविष्य में और कौन ऐसा ग्रंथ बा जौन के जनार्दन जी भोजपुरी में जी लिखल चाहब? प्रयास बा हमार कि जितना ग्रंथ बाणन सन जितना हमारा से लिखा जाए, जब तक सांस बा तब तक कलम चलत रहे। माई से हम यह कहिले कि हे माई ताकत ऐसा द, माने स्वस्थ हमके रखता कि हम पूरा करें। जी। अच्छा कर वो लागेला कि डिजिटल जमाना जो आज के डेट में चलता, ये जमाना में लोग माने किताब पढ़ी लिखात तो बढ़ले बड़े सो जी। देखिए आजे ना ही पहलों से लाइब्रेरी बड़ी सन, लाइब्रेरी में किताब रखल बा, लोग लिखत रहे, ये नहीं लोकार्पण वगैरह होला जब पुस्तक के तो लोगन में वितरित भी कइल जाला, लेकिन लोग ले जाके अलमारी पढ़ेला ना जी। ठीक ना, यहाँ पाठक गण के कमी बा, समझी ना। अच्छा दूसर चीज की जो लेखक बा, दूसरा लेखक के पुस्तक पढ़े में उनका रुचि भी नहीं है, लेकिन ये मामला में हम थोड़ा सा अलग अपना के पौनी बिहार वगैरह में जनार्दन गीता के बड़ा एथी बाटे कि जो पहले जी पुरवैया
रहे बिहार में, तो जी पुरवैया पर हमको बुला लो, इंटरव्यू भी लिया लो, या महुआ चैनल पर भी, महुआ चैनल, फिर भी बहुत 2-4-5 मिनट टीवी पर दिखा लो। मुकेश पांडे प्रोड्यूसर, आनंद मिश्रा जन बड़े तो डायरेक्टर, जी पुरवैया के रहलो, तो जी पुरवैया न्यूज चैनल हो चुका है जी। अच्छा, आखिर में अंत में जौन केहू खास बा के दर्शक बाड़े उनकरा खातिर 2 पंक्ति जौन रउआ सुना सकी अपन पसंदीदा भोजपुरी के जी जौन लिखले बने जनार्दन गीता हाँ के। जनार्दन गीता के सुनाए जैसे शुरू में बात है जी जब पहला अर्जुन विषाद योग जी पहला अध्याय, तो जब संजय धृतराष्ट्र के यहाँ गइल बड़ा, तो धृतराष्ट्र पूछत रहे कि हे संजय हमरा से बताव तब वहाँ का भइल है, अब धर्म भूमि कुर के मैदाने जब दोनों दल गइल है, करब लड़ाई एक दूजे से अहंकार मन धइल है, हमरे और बबुआ के लड़का तब आगे का कइल है। छोट भाई के बबुआ शब्द से अधिकांश हमनी के प्रयोग कइल जाला। अच्छा, आखिर में चलत चलत जो हमार चैनल बा के खास बा ओकरा दर्शकन के जनार्दन जी के संदेश सबसे यह कहब कि अपना माटी से जुड़ल रहे के बाद, हाँ माटी की बोली है, माटी की बोली माई होला, माई में माटी के बोली में कोनो खास फर्क ना होला, ते में अश्लीलता भी माई के सामने ना परोसल जा सकेला जी, ठीक ना। तो ऐसे जो बाटे अपना धरती पर हमनी के कोशिश ही करी जा कि अच्छा से अच्छा समाज जो बाटे एकरा के अपनावे, भोजपुरी के एक तरह से हमनी के लिखी जा पढ़ी जा जी। विशेष रूप से हम देखते हैं कि खास बात चैनल जो बाटे डिजिटल चैनल ये बहुत में तन मन धन से हाँ अपन काफी सहयोग कर रहा बानी यहाँ के। उम्मीद बा कि यहाँ के भोजपुरी के विकास में जो बाटे एगो ध्रुव तारा के स्थान जो बाटे तो पाइप हमेशा हमेशा खातिर जो बाटे भोजपुरी से जुड़ाव ही यहाँ के ये साबित करता है कि निश्चित रूप से एक दिन चैनल जो बाटे भोजपुरी के जितना चैनल बड़ा सन हाँ वो में शिखर पर रही। धन्यवाद।